ओम पाप हे सूर्य देवताय हे बाबा सूर्य देवताय मो घरे समस्ते खुशी रे थांतु सासू बोहूंकर भलरे पड़ू जाऊना विदेशी बहु आनी ताकू कहब सी तुमको रोषे कर खाया देदेव। हे बाबा पंचायत भितर समस्ते भलरे थांतु सारा ओडिशार जनता जनार्दन जेते मते भल पाती समस्ते खुशी रे थांतु खुशी रे थांतु खुशी रे थांतु। हे सूर्य देवता मो कथा किछि बुझंतु मते किछि आशीर्वाद दियंतु बाबा आशीर्वाद दियंतु। काऊ काऊ तो बो को नौ जी लिखी ठीक लिखी फिर काऊ तो कलर जा मो कलर से तू जा मुझे तोर थंटटा अच्छी मोर बेंटटा अच्छी हेले तू किछि जानि परनु मोरी हाथ रे केस कर देलु ते काऊ जदी काली एई पटे जाइचू तते पैंट पिंधे की छाड़ीबी ठाकुर को डाकिला बेले कोन कलु सारे दुनिया काम बहुमा बहुमा काऊ कोन कला मो हाथ रे देखो बहुमा काऊटा पूरा सारी देला ओहो आज बेड़ा भल नहीं बहुमा बहुमा भारी भोक बहुमा बहुमा कुआड़े गल खाइया को आण भोक जोर हेलानी मो बोहू पंचायत भितर एक नंबर आज मो बोहू पखाल बनाऊची आज समते खाइबे ओडिया माटी रे विदेशी बोहूर पखाल बहुमा बहुमा बहु तो खंडे मु पाइची बापा आपन पखाल खाइबा को रेडी पाखाल ना सकाळ बहुमा पखाल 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 खाइबा को रेडी तो पखाल खाइबे तापरे किरोसिनी पीबे पखाल खाई सारा पर किरोसिन पीकिरी कौन मु मरी बहुमा मु कौन डिबिरी ना लंठन बहुमा से जो वाटर तोराणी तोराणी पखाल सांगेरे तोराणी खुशी रे बाड़ुची ओडियाणी दिखता ना दिना दिखता ना दिना दिखता ना दिना दिखता ना दिना पखाल सांगेरे झोल पानी खांती प्रजाठू रजा राणी दिखता ना दिना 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 दिखता ना दिना धिकेता ना थेना धिकेता ताके थेना एकान घटे आइटम बहुमा आइटम नुहे एटा गोटे ताल ओके आई अंडरस्टूड दिस इज तो रानी पीबे तो राणी ना ता राणी तो राणी तो राणी तोराणी तोराणी बहुमा तराणी नुहे तो राणी पापा आपन एबे लुणी पानी आगे नियंतु लुण पानी ना कादुओ पानी बहुमा लुण पानी ये लुण ये होची पानी लुण ओ सॉल्ट लुण वाटर जानिचो मा ये लुण पाई महात्मा गांधी लवण सत्याग्रह करतिले आई नो दैट स्टोरी प्रणाम जातिर गॉडफादर महात्मा गांधी ए जातिर पिता ए पंचायत भितर मो बहु एक नंबर थैंक यू पापा आपनकर लाइक बाघ भजा करिछि बाघ ना छेड़ी बहुमा साग भजा पखाल सांगकु साग आहा की लागई बाग धिंता ना दिना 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 धिंता ना दिना पखाल सागकु साग आहा की लागई बाग धिंता ना दिना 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 धिंता ना दिना बहुमा साग खाइले देह भल रहिबो आखि की भल देखा जिवो रक्त क्लियर हे जिवो एई साग पखाल जगन्नाथଙ୍କ पाखरे लागे जय जगन्नाथ हाँ पापा मु जानी छी आपनकर महाप्रभुଙ୍କ पाखरे ए सबु लागे सेथिपाई मु गोठे सॉन्ग सुनिथिली कौन भकट विदुर साग भजा खाई तो साई पाइल मन भकत विदुर पापा मु टिके टिके
ଭୁଲ ଗାଉଛି ଟିକେ ଠିକ କରିବାକୁ ଟ୍ରାଏ କରିବି। ବୋଉମା ଆମ ପେଟ ଭର୍ତ୍ତି କରିଦେଲ କଣ ଗାଇଲ ଏ ଆମର ଏଠି ବୋଉ ମାନେ ଗାଇ ପାରିବେନି ସମସ୍ତେ ଦେଖିବା ଦରକାର ମୋ ବୋଉକୁ ସବୁଥିରେ ଆଗ ମୋର ବାବା ଏବେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରିୟ ଭାଡ଼ି ଚୂଡ଼ା କରିଛି। ଭାଡ଼ି ଚୁରା ନା ସଙ୍ଗା ଚୁରା ବଢି ଚୁରା ବୋଉମା ବଢ଼ି ଚୂଡ଼ା ହଁ ବଢ଼ି ଆଉ ଚୂଡ଼ା ଚୁରା ନା ମୁଢି ବଢି ଚୁରା ଚୁରା ଚୂଡ଼ା चूरा हाँ चूड़ा के दिल मारा गोरिया चाले चंग चंग टिंग टंग टंग। ମୋ ମନ ଖୁସି କରିଦଉଛ हिंदी गीत ଶିଖେଇଲି ହଁ ସେ ହିନ୍ଦୀ ଓଡ଼ିଆ ତମେ ସବୁ ଶିଖିଯିବ ବୋଉମା ହଁ ହଁ ପାପା ହଁ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଚାରି ପାଖୁଡ଼ି ପୁଅ ଜେଜ ରଖିଛି। ପୁଅ ଜେଜ ନା ଝିଅ ଜେଜ ଇଏ ପିଆଜ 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 ନା ନାତି ପିଆଜ ବୋଉମା ପିଆଜ ହଁ। ଆଉ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଛତରା ତରକାରୀ କରିଛି। ଛତରା ତରକାରୀ ନା ବଜାରୀ ତରକାରୀ ଛତୁ ତରକାରୀ ବୋଉମା ଛତୁ ତରକାରୀ ଛତୁ ତରକାରୀ ହଁ। କରିଛି। ହଁ। ଓକେ ହଁ। ପାପା ଆଉ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଣ୍ଡା ଭଣ୍ଡି ଆଳୁ ଭାଜି କରିଛି। ଭଣ୍ଡା ଭଣ୍ଡି ନୁହେଁ ବୋଉମା ଭେଣ୍ଡି ଭେଣ୍ଡି ଆଳୁ ଭଜା ଭେଣ୍ଡି ଭଲ ଅଛୁ ହଁ କଥା କହିବ ସେ ଆଉ 2 ମିନିଟ୍ ପରେ ବୋଉମା ପାପା ଏଠି ଖେଞ୍ଚା ଲଙ୍କା ରଖିଛି। କଞ୍ଚା ଲଙ୍କା ନା ଗୁଞ୍ଜା ଲଙ୍କା ବୋଉମା ସେଟା ହଉଛି କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଓ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପାପା ମୁଁ ଯାହା ଜାଣିଛି ଟିକେ ଟିକେ ରାବଣ ଯେଉଁ ରାକ୍ଷସ ସିଏ କ'ଣ ଏଇ ଏଡ଼ିକି ଛୋଟ ଲଙ୍କା ଭିତରେ ରହୁଥିଲା। ଓହୋ ବୋଉମା ଏ ଲଙ୍କା ଅଲଗା ସେ ଲଙ୍କା ଅଲଗା ସିଏ ହଉଛି ଶ୍ରୀଲଙ୍କା ଓ ଶ୍ରୀଲଙ୍କା ଯୋଉ ଇଣ୍ଡିଆ ଶ୍ରୀଲଙ୍କା କ୍ରିକେଟ ମ୍ୟାଚ୍ ହଉଥିଲା ଇଣ୍ଡିଆ ଜିତିଲା ହଁ ମୁଁ ଦେଖିଛି ଏସିଆ କପ୍ ଇଣ୍ଡିଆ ଆଣିଲା। ସିଏ ହଉଛି ଶ୍ରୀଲଙ୍କା ଇଏ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଦଳିକିରି ଖାଇବ ତ ବହୁତ ବଢିଆ କି ହବ ଆପଣ ଏବେ ଆନନ୍ଦରେ ପଖାଳ ଭାତ ଖାଆନ୍ତୁ। ଏଥିରେ ପିଆଜ ଅଛି ଲଙ୍କା ଅଛି ଆପଣ ଝାଳ ପାଣି କରି ହାଫ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଝାଳ ପାଣି କରି ହାଫ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ ବୋଉମା ଝୋଳ ପାଣି କରି ହାପୁଡ଼ିବି ହାପୋଡ଼ିବି ହଁ ଏଇନା ଦେଖ ତମେ ଝୋଳ ପାଣିରେ ହାଫ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧେଇଲଣି ପୁରା ଖାଇଲା ବେଳକୁ ଫୁଲ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧେଇ ଦବ ପାପା ଧୀରେ ଧୀରେ ସବୁ ହବ ହବ ଏ ମୋ ବୋଉର ଯେମିତି ହବ କାହାର ହବନି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ଗୋଡ଼ି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ଆଜି ଖାଲି ଦୁନି ଆଡ଼ ନାହିଁ ହାଲ ଚାଲ ବାବା ମୋ ବୋଉ ତ ଗୀତ ଗାଇଛି ଶ୍ରାବଣ ଓଡ଼ିଶା ବେଣେ ମେଘ ହାଣିବୁ ହାଣିବ ନା କାଟିବ ପାପା ପଖାଳ କେମିତି ଲାଗୁଛି। ମୋ ବୋଉ କରିଛି ବଢିଆ ହେଇଛି ବୋଉମା ଧୀରେ ଧୀରେ ଖାଆନ୍ତୁ ନହେଲେ ଅଣ୍ଟିରେ ଲାଗିବ। ବୋଉମା ଏଇ ପଖାଳକୁ ବଞ୍ଚେଇ ରଖିବା ପାଇଁ ଆମ ଓଡ଼ିଆ ମାନେ ପଖାଳ ଦିବସ ପାଳନ କରନ୍ତି I know that I like Oriya food. I like Odisha. I like India. I like your food. Papa, ମୋତେ ସମସ୍ତେ ଖାଉଥିଲେ ଓଡ଼ିଆ ଗରିବ କିନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟେ ଖାଦ୍ୟରୁ ଜାଣିଛି ଯେ ଆପଣମାନେ କେବେ ଭୋକିଲା ରହିବେ ନାହିଁ। ଗୋଟେ ସଙ୍ଗ ମୁଁ ଶୁଣିଛି କ'ଣ ବୋଉମା ଓଡ଼ିଆ ସିନା ଗରିବ ଓଡ଼ିଆ ସିନା ଗରିବ ଆମ ଦେଶର ବଡ଼ ରାଜା ପରି ଆଉ କେ ବୋଲାଇବ ଓଡ଼ିଆ ସିନା ଗରିବ। ମୋ ବୋଉ ତ ସବୁ ଶିଖିଗଲାଣି ଯେଉଁମାନେ ଖାଆନ୍ତି ସେମାନେ ଗରିବ କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଆର ମନ ପ୍ରାଣ ଠାକୁର ଓଡ଼ିଶାର ସବୁ କିଛି ବଡ଼। ଆଇ ଲାଇକ୍ ଓଡ଼ିଆ ଆଇ ଲାଇକ୍ ଓଡ଼ିଆ ଫୁଡ୍ ଆଇ ଲାଇକ୍ ଇଣ୍ଡିଆ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ। ଶିଖ ଶିଖ ସମସ୍ତେ ମୋ ବୋଉ ଠାରୁ ଶିଖ ଏ ପଞ୍ଚାୟତ ଭିତରେ ମୋ ବୋଉ 1 ନମ୍ବର।